मैं छत्तीसगढ़ के हरंव तो छत्तीसगढ़ के बखान करथंव। मैं काकरो जाति धर्म के नहीं, मैं तो छत्तीसगढ़ के लोक संस्कृति के बात करथंव। मैं कोनो बड़े आदमी ला बुरा नहीं कहंव, लेकिन मैं एक गरीब आदमी हरंव तो गरीब के पीरा दिखाए के प्रयास करथंव। मैं आप मन के धन दौलत बर नहीं, मैं आप मन के मया दुलार बर मरथंव। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। लड़की खोजे या लड़का के पीरा, अगर बड़े आदमी घर जाथे ना तो पूछथे, "ते सरकारी नौकरी करथस का?" मध्यम वर्गीय घर जाथे त पूछथे, "ते कोनो बिजनेस करथस का?" अउ गरीब आदमी घर चल देबे ना त पूछथे, "तोर घर के एकड़ खेत हे का?" अरे जेकर जगह सब कुछ हे ओकर जोड़ी बन गे, जेकर जगह कुछु नहीं हे वो तो चारों मुड़ा लड़की खोजत खोजत घूम गे। शादी करे के उमर हो गे लड़का के, घर वाले मन शादी करे बर जोजियात हे, तो लड़का शादी करहूं कहिके लड़की देखे बर जात हे। लड़का कम पढ़े लिखे हे अउ आजकल के लड़की मन हाई फाई पढ़े हे, त दोनों के कुंडली मिले चाहे झन मिले, दोनों के सोच नहीं मिल पात हे। एकरे सेती लड़का रोज लड़की देखे बर जात हे अउ चाय पी के वापस आ जात हे। लड़की खोजना इतना आसान कहाँ हे मोर भाई? यहाँ कोनो दिन नजदीक त कोनो दिन दुरिहा गांव जाए ला पड़थे। जतना भी झन जाथे, सबो झन नाश्ता के संग म सबके गाड़ी म पेट्रोल डलवाए ला पड़थे। लड़की मिले चाहे झन मिले, कि लड़की मिले चाहे झन मिले, लेकिन पैसा तो पानी कस बोहाए ला पड़थे। लड़की पक्ष म तको इतना आसान नहीं हे मोर भाई। लड़का मन आवत हे कहिके सब झन बर कुर्सी बिछात हे, सब झन ला पानी के संग संग म मीठा मीठा चाय पियात हे। रिश्ता ह लगय झन झन लगय, फेर यहाँ तो एक दिन म 1 किलो शक्कर नहीं मोर संगवारी, एक दिन म कतको किलो शक्कर सिरात हे। तेकरे सेती तो मैं कहिथंव, या लड़की या लड़का हो, दोनों पक्ष के पैसा नंदिया कस बोहात हे। अरे तो अभी के जमाना के बात हे, जिहाँ टूरी टूरा के दुजात हे। टूरा हाई फाई पढ़े तभो कम पढ़े टूरी से रिश्ता बनात हे, अउ टूरी मन हाई फाई पढ़े फेर कम पढ़े लड़का ला थोरको निभात हे। अरे पढ़े लिखे बहुत जरूरी हे मोर भाई, काबर कि बहुत कर रिश्ता ना कम पढ़े लिखे के वजह से नहीं बन पात हे। एक लड़का के जिंदगी, अगर कोई लड़की ला दिल दिस तो ओकर दिलदारी हे, कोनो संगी के सुख दुख म साथ दिस त वो तो संगवारी हे। अरे ये दुनिया म सबसे लड़ जथे, जेकर से नहीं लड़ पाए वो तो ओकर लाचार बीमारी हे। घर ला चलाए बर दिन रात मेहनत करथे, वो तो घर के जिम्मेदारी हे। अरे जे लड़का पढ़े लिखे हे, जेला नौकरी नहीं मिले, वो तो ओकर बेरोजगारी हे। एक लड़का के जिंदगी अतना आसान कहाँ होथे? कतको दुख ला सहथे तभो मुस्कुराथे, वो एक लड़का के चिन्हारी हे। अरे बिहाव करे बर तको का गजब के बात हे। जाति, धर्म, समाज, जमीन जायदाद हे, दहेज, नौकरी, सुंदरता, सबो चीज ला भात हे। बिहाव होए के बाद लोगन कहिथे कि जोड़ी तो ऊपर वाला बनात हे।